जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे काव्या लखन पमनानी। मां तव्हांखे हिकु बेत ॿुधायां। उनजो नालो आहे चंदा मामा। चंदा मामा हेठि लहिया तारनि खे बि साण वठी। चंदा मामा हेठि लहिया तारनि खे बि साण वठी। उन्हनि जी दोस्त बणा उन्हनि जी दोस्त बणा उन्हनि सां गॾिजी नचां टपां तारनि सां गॾिजी नचां टपां। चंदा मामा हेठि लहिया तारनि खे बि साण वठी। चंदा मामा हेठि लहिया तारनि खे बि साण वठी। गॾिजी रांदि कंदासीं मौज मचाए ख़ुशि थींदासीं। गॾिजी रांदि कंदासीं मौज मचाए ख़ुशि थींदासीं। तारनि सां गॾिजी रांदि कंदासीं। चंदा मामा हेठि लहिया तारनि खे बि साण वठी। चंदा मामा हेठि लहिया तारनि खे बि साण वठी। उन्हनि जी दोस्त बणा उन्हनि जी दोस्त बणा उन्हनि सां गॾिजी नचां टपां तारनि सां गॾिजी नचां टपां। चंदा मामा हेठि लहिया तारनि खे बि साण वठी। चंदा मामा हेठि लहिया तारनि खे बि साण वठी। उन्हनि जी दोस्त बणा उन्हनि जी दोस्त बणा। जय झूलेलाल।